अपना शिव गुरु के चरण में प्रणाम करतनी। सती पार्वती माता के चरण में प्रणाम करतनी। साहब भैया दीदी के चरण में प्रणाम करतनी। हमरा प्रणाम के अपना अपना चरण में स्वीकार करी। हे महादेव जी, मैया पार्वती, साहब भैया दीदी, हमरा प्रणाम के स्वीकार करी। देखी जितना गुरु भाई गुरु बहन बानी लोग के चरण में प्रणाम करतनी। हमरा प्रणाम के अपना अपना चरण में स्वीकार करी। करे के देखी हमने के गुरु जी कितना सुंदर चीज देले बानी। 3 गो सूत्र देले बानी। 3 गो सूत्र के पालन हमने के करे के बा। हमने से अपना गुरु के दया माने के बा। जे हे गुरु जी, कम से कम दया करी। जरा 3 गो सूत्र हम करे लगी। हम अपन मन लगा के आ तन लगा के राउर हम 3 गो सूत्र के पालन कर। ये कहे के बा, पहला में अपना गुरु से दया के माने के बा। जे ऐसी रोगरा हमार गुरु नहीं, हमरा को दया कर। दया इतने कर दी कि 3 गो सूत्र हमरा से करवा ली। हम करे खातिर तैयार है। दूसरा में चर्चा करे के बा। चर्चा केकरा से करे के बा? अपना गुरु भाई गुरु बहन से करे के बा। अपना गुरु के बाद, अपना माता के बाद, अपना साहब भैया दीदी के बाद। देखी वैसन हम साहेब रनिया तब घूम घूम के अपना गुरु के काम करत रनिया। हम रौदा घर से निकल बानी सन तने को बात मिलेला सुनने के अपना घर से लेके आगम तक ले। लेकिन वही में हमने के गुरु से दया करे माने के बाद कि कम से कम दया करो वो व्यक्ति पर जे उतारा कहल के करे लगो आ तारा तरफ मन कर दे। तीसरा में नमन करे के बाद 108 बेर तमाला दूर करें तो बहुत सुंदर हुई। मन माला करें तो कोनो गारंटी नहीं खे जे होता कि नहीं खे होता। माला दूर करें तो खूब सुंदर हुई। तो देखी हमने के अपना साहब के दीदी के वचन के पालन करे के बाद हमने के ऐसा मन बा। देखी हमार गुरु वैसा महल बना के राम के नाम कर देना। हम लोग जो होता निशान ये खूब सुंदर घर बन जाओ, पलंग लग जाए, एसी लग जाओ, पंखा लग जाओ, राज से श्रुति से रही सो। हमरा गुरु के का निमन लागला मरई। देखी सोचे के बात बा। हमनी के ना के निशान तो हमनी के जो होता निशान हाई हो जा हो जा। लेकिन हमार गुरु तो कहीं ले जे पर्वत पहाड़ पर रहे झुपड़ा झुपड़ी में। हमने के नहीं खेजी रहे के तो हमने के मरा तनी से हाई हो जा हो जा। हमने के लौकित बानी सन आज बानी सकल नहीं खिसन तो वो खातिर बेचैन बानी सन चाहता निशान। आई घर भाड़ा पर रहता निशान। ई घर भाड़ा छोड़ के एक दिन हमने के चल जाए के बाद हमने के ना साथे के जाई आ ना हमने के मदद कर। अपना गुरु के चरण, अपना माता के चरण, अपना साहब भैया दीदी के चरण पकड़ लेवे के जे हमने के भवसागर से नैया पार कर दे। देखी हमरो ना बुझात रहला। लेकिन जब से हम चर्चा करे लगनी, चर्चा में जाए लगनी तो हमरा बुझाए लागल जे हाँ गुरु पर विश्वास हमरा पूरा हो गए, माता पर विश्वास हो गए, साहब भैया दीदी पर विश्वास हो गए। तो हम अपना गुरु के काम करे लगनी आ 3 सूत्र के पालन करे लगनी।
हमरा ऊपर अनेको बात आएला, लेकिन हम वो बात के गौर ना करले कहले दे गुरु जी कम से कम दया कर। देखिए वही पफा जने हो देता नहीं। हमरा शिव गुरु पर विश्वास हो जाई, हमरा शिव गुरु पर विश्वास हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई, ओकर भव सागर से नैया पार हो जाई। जेकरा रहे के नहीं ठीक, जेकरा रहे के नहीं ठीक, ओकर क्षण भर में महल तैयार हो जाई, ओकर क्षण भर में महल तैयार हो जाई। हमरा शिव गुरु पर विश्वास हो जाई, हमरा गौरी माता पर विश्वास हो जाई। जेकरा साहेब भैया पर विश्वास हो जाई, जेकरा नीलम दीदी पर विश्वास हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई, ओकर भव सागर से नैया पार हो जाई। ओकरा खाए के नहीं ठीक, ओकरा खाए के नहीं ठीक, ओकरा क्षण भर में पूरी तैयार हो जाई, ओकरा क्षण भर में पूरी तैयार हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई। हमरा भोले बाबा पर विश्वास हो जाई, हमरा गौरी माता पर विश्वास हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई, ओकर भव सागर से नैया पार हो जाई। ओकरा सुते के नहीं ठीक, ओकरा सुते के नहीं ठीक, ओकरा क्षण भर में तो सकता यार हो जाई, ओकरा क्षण भर में तो सकता यार हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई। हमरा शिव गुरु पर विश्वास हो जाई, हमरा गौरी माता पर विश्वास हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई। हमरा साहेब भैया पर विश्वास हो जाई, हमरा नीलम दीदी पर विश्वास हो जाई। ओकर भव सागर से नैया पार हो जाई। देखी हमरा गुरु पर विश्वास करके, हमरा माता पर, साहब भैया दीदी पर विश्वास करके 3 सूत्र के पालन करे के बाद ए दीदी भैया हमरा वचन के उल्हा ना करी, वचन के मान जाई। हर हर महादेव, मैया पार्वती, साहब भैया दीदी।